हरामजादी नै कती वाला मचा रखा सै, हैं? जूठे भांडे रात के छोड़ दिए सैं गाल बका सारी रात। ना न्यू बता, कितना घर में काम सै, ये भांडे कोनी फोड़े जां, रात में पड़ के सोगी तू। माँ, ये दो चार रह गए थे और तो मैंने सारे मांज दिए थे। क्यों रह गए थे दो चार? आज कटे थे नमाज दिहाड़ी। मेरे तै गलती होगी माँ। ये गलती रोज करे सै तू, रोज का काम हो रहा सै, फूहड़ सै। माँ, थारा बेटा बाहर ही आया था पानी लगा के ना, बस उनके बर्तन रह रहे हों, तो मैंने सारे मांज दिए थे। फिर सारा बेरा सै तन्नै, रात नै जूठे कासण कोई कोन छोड़े, दो कासण बिजली पड़ती क्या ये मांजते तो? रात के 2 बज गए थे, फिर मैं सोची माँ सवेरे बखत तो उठना है, जब मांज दूंगी। सारे काम सलड़ सलड़ करे सै, न्यू ये उड़ै डांगरां देले कटिया तार रखे है, ठाण कती सड़न लाग रहे सै, न्यू कोनी वो आली माटी बाहर काढ के बालू रेता गेर दूं। सारा संगवा आई माँ घेर का मैं, डांगरां नै प्या के छाया में बांध आई, सारा कर आई, आप चाहे जाके देख लियो। ये टीकड़े सेक ले अर रसोई नै साफ सुथरी कर ले, ना तन्नै मारूंगी बड़ा बड़ा के ना। हरामजादी बेलखनी। ठीक सै। ढूंढ नै सड़ा के गेरेगी। तावली कर लिए रोटियां का, भूख लाग रही मन्नै। हरामजादी। देख, चमासे का टाइम सै, किमे तै लड़ जाएगा, उरे नै आ जा थोड़ी। अर तू आड़ै दोपहरी में के करे है? तन्नै न्यू नी बेरा, मैं आऊंगा खेत में तै, रोटी राटी घाल दे है। आड़ै के करे? बैठ तू पहले आड़ै। गर्मी कितनी हो रही सै, देखिए बावली। रात आला तो रोटी आला दिया लिया भी ना पड़या है। माँ नै देश बिना कलेश करया है, वा एक थाली रह गई थी आपकी, रोटी खायोड़ी मांजा बिना। बता ले रे बावली, मैं तो माँ के बेरा कितना बड़ा पहाड़ टूट पड़ा तेरे सिर के ऊपर, इतनी परेशान हो रही है इतनी ही बात के ऊपर तू। अरे बावली, यो खून तेरा बहुत महंगा सै, इन्नै मत जला, ये आंसू तेरे बहुत कीमती सैं, इन्नै मत बहा। अर वो भी इन छोटी छोटी बातां पे। बता, माँ की कोई बात होया करे? एक बात बताओ, इस उम्र में आड़ै ठाणा अच्छा लागे है? छोरे का रिश्ता कर रखा है, तड़कै बहू आ जाएगी अर माँ मेरे न्यूए मारेगी तो बहू नै के मुंह दिखाऊंगी मैं? अरे तो फिर बावली के बात होगी? माँ नै कह दिए तू, अक देखे माँ, इतने बहू नहीं आंती है, इतने तो चाहे कहे मार ले मेरे, पाछै तन्नै मेरी सू सै, मेरै मारिए ना, मेरी बेइज्जती हो जाएगी, ठीक सै? आपकी तो ये बात सै, हर चीज नै मजाक में ले लो, मेरे कानी भी देख लिया करो, मेरे पे के बीत रही है, वा ना सोचते आप। अरे बावली, तेरे बारे में मैं ना सोचूंगा तो और कौन सोचेगा? मैं तो जानबूझ के माहौल नै थोड़ा हल्का फुल्का करण खातर तेरी गेल्या थोड़ा ठल्ला कर दिया करूं, अक या राजी हो जाएगी। तेरे मुंह पर मुस्कान देखण खातर तो मैं कुछ भी कर सकूं सूं ना बावली। अरे तू समझदार सै, छोड़ इन बातां नै, न्यू सोच लिया कर बड्डी लुगाई सै, कह दे है, एक आधा धर भी दे है, मेरे नहीं आज ती मार देती। ऊपर ऊपर बातां टाल दिया कर, न्यू सोच के माँ बाप का आशीर्वाद सै, भगवान का प्रसाद सै। वा तो कोई बात कोनी जी, ये आपकी बात सुन के तो बड़ा संतोष सा हो गया है, नहीं तो आई थी जद छितण लागी थी जी। तेरी या बात अच्छी लागे है मन्नै, अक तू सारी बातां की मेरे आगे शिकायत कर दे है, लेकिन आज ती कदे माँ के आगे उल्टी कोन्या बोली। तन्नै इस घर की इज्जत अर मेरा सम्मान तन्नै सब प्यारा लागे है। भगवान तेरे कैसी बीरबानी सबनै दे। ठीक सै जी, इब ज्यादा मस्का ना लगाओ। चल मेरे गेल डांगरां करवा दे, न बंधवा दो। ओहो। माँ फेर रोले मचावैगी। ले भाई, चाला पाड़ दिया। मन्नै तो धरती आंगली पकड़ाई थी, तन्नै तो हाथ पकड़ लिया जमूर की ढाल कती। मैं न्यू सोचूं हूँ तन्नै घरां ले चालूं और तन्नै मैं भी आड़ै डांगरां पै ला लिया। फिर भी भैंसां नै छाया में बांध के और फिर चलांगे। अरे छाया आ जाएगी थोड़ी वार में, तन्नै बेरा सै ना, ढलता सूरज सै, थोड़ी वार में परे नै होगा, जब इनके ऊपर सारी छतरी आ जाएगी। देख या किकर कितनी भारी आ रही तेरे जितनी। हैं? सही बताऊं? हाँ। घर तै आई थी ना, जिब इतना मूड खराब था, किसे तै बात करना भी जी ना करा था, लेकिन आपकी बात सुन के अच्छा लग गया। बावली, मैं एक बात बताऊं तन्नै, तेरी गेल्या बोलूं बतलाऊं सूं ना जब मैं, सारी तो मेरी हालत उतर जा है। खेत में तो कितना ही काम करके आया हूँ, चाहे बाहर गर्मी में कोई बाजार का काम निपटा के आया हूँ। तेरी गेल्या बतलांदे हाण ऐसा लगा है, सुनो तो देख, 32 साल ब्याह नै हो लिए, जणू तो काल की ए तो बात सै, काल फेरे पड़े हो, आज भी तू उसी ए सै, बोलण में, चालण में, हंसण में। तेरा किमे ना बिगड़ रहा, मैं देख बूढ़ा हो लिया, सिर के गए, दाढ़ियां धोले आगे, तेरे बूढ़ा तो ना लागण लग गया? है बाबा। शर्मा गई। इसका मतलब अच्छा लागूं? चलो, एक बार ना चलो। मन्नै भी लेके चलेगी? और के, चलो रोटी खा। चल, तो एकले का मेरा भी तेरे बिना जी कोना लागे। आगे आगे चल तू, मैं पाछे पाछे हूँ तेरे। आ जाओ। मैं तेरे सारी जिंदगी पाछे पाछे रहूंगा। हंसे। माँ। मैं सांग ठंडाई रखेगी। हाँ। ए माँ, तू एक बात बता, के करके मानेगी इस घर में? पहले इतनी गर्मी है, ऊपर तै तेरी आ कास कास, मैं काम करूँ घर के, हक मार आके थारे बीच में फंसूं, दो पाटा बिचाला आया खड़्या हूँ मैं तो। अरे क्यां की कांस कर दी मन्ने, मेरे बरगी तो सूधी लुगाई ए कोन्या। अच्छा माँ, फिर तू उसने उठती बैठती ने क्यां तै धमकाए जाया करे, क्यां तै पीटे जाया करे, उसके ऊपर हाथ ठाण का तेरा कुण सा मतलब सै? अपनी उम्र देख ले, आज तेरे हाथ पां चाले सै, पाछे ये काम करना बंद कर देंगे, तन्ने दो टूक वा ए देगी घाल के। अच्छा रे, तू कोनी बोलदा बेटा, तेरे म्ह वा भूतणी बोले सै, सिखा दिया के रानी ने? माँ, मैं बालक कोन्या जो मन्ने कोई सिखा देगा। मन्ने घर में दिखण लाग रहा है के चाले सै, लेकिन तन्ने समझा दूं तो तन्ने अपना ये छोरा, अपनी औलाद दुश्मन दिखण लाग जाए। क्यों? तन्ने कदे आदत तो कोन्या पड़ी कोई तन्ने किमे कह दे। हमेशा गलती दूसरा की नहीं होया करती, गलती कदे कदे अपनी भी हो जाया करे। हाँ, 9 महीने नुए पेट में ढोया मन्ने तो पुत्त को होंदी घेटी में गूठा दे देंदी ना, तो चैन पांदी। आज यो दिन ना देखणा पड़ता। माँ। सारी गलती मेरी ए सै, तेरी लुगाई की कोई गलती कोन्या भाई। ए माँ, यो काम तो तन्ने कर देना चाहिए था, मन्ने तो मार ए देती ना, तो ये भला रह जाए मैं। और तू के सोचे है, मन्ने वा धमकाई समझाई कोन्या, समझा के मैं उसने भी आया हूँ, लेकिन तू तो कोन्या समझे ना, तू तो हमेशा ए न्यू कहती रहेगी कि मैं रांड का गुलाम सूं, रांड का गुलाम सूं। लेकिन क्यों, वा तो मन्ने कदे ना कहती अपनी माँ का गुलाम सै। तू भी तो समझ ले किमे, हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरे तै और अशांति बर्दाश्त कोन्या होती। अरे तो काम की भी नहीं कहूँ के? अब चुपचाप बैठ जा, मुंह को पट्टी बांध के ना। काम करण लाग रही, के कोन्या करती, सारे काम करे है। तन्ने टाइम पे बिस्तर के ऊपर रोटी टूका थ्याण लाग रहा, तड़के सांझ दोपहर तन्ने तीन बे चाह मिलण लाग रही, जोड़ बे के तन्ने काढ़े दवाई सब किमे ले ल्या के देवण लाग रही, और इसते फालतू बता तन्ने के करे, तेरे आगे बिछ जा। सारी बात उसने तेरे ते न्यू कह दी, मैं तो न्यू सेवा करूँ, तेरे वा जचगी, तन्ने न्यू ना लागता के तेरी माँ कह सै वा बात भी साची होंगी एकाधी। माँ, तेरी सारी बात मान ली मैंने, लेकिन तू भी मेरी एक बात मान ले, इतनी मत बोल्या कर तू, तेरे किमे हो जाएगा। आजकल माणसां की देहियां का किमे धन कोन्या रह रहा, अच्छे अच्छे पहलवान सुते सुते रह जा सै, और तू इतनी बोलण लाग, किसे दिन जागी। या खैर मना, तेरा भी भला हो जाएगा और तेरी लुगाई का भी। तम तो चाहो सो मैं सांझ पहले मर जा, 200 साल जीऊंगी, पुत्ता कती ना मरूं। तेरे तो माँ 24 घंटे ये मर मरे लागे रहे बस। न्यू ना सोचती, आज तू इसकी गेल्या इसा बर्ताव करे है, तड़के ने छोरा ब्याह जागा, वा नई बहू आवेगी, वा इसकी गेल्या फेर इसा ए ना सलूक करेगी, वा के जानेगी इसने, जब घर में तू ए किमे ना मानेगी तो। मन्ने समझण की के जरूरत है? तू रह यार, बड़ा सारा मंडासा मार और सिर के ऊपर बैठा ले और पूरा गाम में घुमा ले। अक भाई मेरे ए बहू सै गाम में और तो सारी दुनिया रांडी हांडे सै। ए सत्यानाशी। माँ, तेरे में इतनी आसंग आवे कित तै है बोलण की? तू 24 में तै 25 घंटे पर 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 बोले जा है। के खाया करे तू इसा? बता दे मन्ने भी। ये बात तेरी लुगाई ने समझा। अब तपर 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 करी जा तू, है मैं गुण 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 गुण। और मन्ने आडी ना सिखाया कर, ये कहा कर भाज भाज काम करया कर घर में। अगली भाज भाज करे है, तू कोन्या निचली टिकती, छोड़ दे इस बाल्टी ने, इस बाल्टी ने के बेच के आओ। कर लो काम, आग लगा दो, सोऊंगी मैं तो अपना चला के कूलर। सो जा माँ, बहुत अच्छी बात है, उठिए ना, कदे उठ जा, घर में शांति हो जाएगी। पता, 70 बार कह ली, बासणां ने फोड़ के मानेगी। देख या बाल्टी तोड़ दी, इतनी महंगी बाल्टी ले आया था मांग के किते ते। निक्की है, आए फ्रिज में क्यां की सब्जी ना बच रही, बस दो चार हरी मिर्च पड़ी हैं, ना एक भी टमाटर, और किमे बनाने की सोचां हैं तो। इब कहते तो सिर पै आओ। माँ, के करो हो? मैं न्यू कहूँ थी, वे टमाटर मंगवा दो ने, सब्जी बनानी थी। हाँ, राम के हैं टमाटर, पीछे पेड़ के लागे हैं, तोड़ तोड़ के दे दूंगी थमने। माँ, सब्जी तो बनावांगे, सारे खाएंगे यार सब्जी ने। किमे सब्जी बनाने की जरूरत कोनी, लासी पड़ी है, बेसन पड़ा है, घोल के कढ़ी बना लो, वो तो उतना है। माँ, कढ़ी में भी तो एक आधा टमाटर पड़ा है कि कढ़ी नुए बन जा है। कढ़ी तो नुए खाटी हो सै, टमाटर तेरी माँ का लोभ गेरा करे। माँ, मेरी माँ का लोभ क्यों गेरेगा? गेरूं तो मैं की, सीत खाटा तो बनाती कोनी, तो खाटा ना हो तो टमाटर पड़ेंगे। हाँ, धन में आग लगाण की बाण के जा सै थारी। पेड़ के ना लागते बेबे, मैं ना लेके दूं टमाटर, बनानी है तो नुए बनाओ। बोली बूझ हो रही है के माँ तू? फिर बोलेगी। तो माँ, इसमें मारण की कौन सी बात हो? तो फिर बोले सै, मेरी सासू भी मन्ने किम्मे कोनी दिया करदी, थम भी नुए बनाओ, जदे तो थमने बेरा पटेगा सासू के चीज हो है। माँ, तू सासू वाला रोब दिखाणा है के? जब तो तू बहुत नू कहा करती कि मेरी तो बेटी बरगी हो। फिर 2 महीने हो गया आए ना, लखण तो थमने एक भी ना सीख्या। लखण के कोना, इब तो कढ़ी बना लांगे, सुबेरे के बनवाओ? सवेरे के आप सोचांगे, इब तो करो। चाल ले, इसके गेल्या माथा मारने की कोई जरूरत कोना, इसके कोना पल्ला पड़े। आ कौन माथा मारा थारे गेल्या, बिना काम ना आडी बोलो। माँ, तो तेरे बेटे नौकरी पे जावे है तो सब्जी तो उनने चाहिए है। फिर उनका कढ़ी लड़ा है, मेरा आगे तो कदे ना बोले, मन्ने तो जिसा बना के दिया उसा खा लिया उनने। तेरा आगे ना बोले होंगे माँ, हमने शर्म आवे इसे टूक देंदे ओड़ी। हाँ बेबे, तेरे बाप के तो सब पकवानी बणती होंगी, हम तो जमींदार माणस सां, प्याज के मुक्का मार के रोटी खा ल्यां सां। तो माँ, हरिश्चंद्र की औलाद उरै कोई भी कोना, सब न्यू खावै हैं, पर बाहर आदमी जावै है ना तो उसनै तो ढंग के टूक चाहिए। फेर बाहर जां हां तो उड़ै छान पटक आवैं हैं, एसी में बैठे रहैं हैं अर कमाओ नी गे तो खाओगे के? माँ, 35,000 रुपये महीने की तनख्वाह ले है तेरा बेटा। फेर 35 तन्नै घणे लागैं हैं? आज के खर्चे देख के ना 35 कुछ भी कोन्या। जब खाण नै सुथरा ना ठियावैगा तो क्यां का खर्चा? हाँ, हाँ, सारां नै तर जाओ, थम तो पत्ते चाट सो, ठीक सै, अपणा घर बसाणा सीखो, सुथरी लागोगी। माँ, जब खाण पीण की चीजां में भी तेरे घर में आग लागै है ना, तो टाल कर दिया कर किमे लेके आण की। हम तो रोज या कढ़ी बणा बणा दे देंगे दोनों टेम। घणी बोलण की जरूरत कोनी, जा काम कर ले अपणा। अर कढ़ी कै दिन बणवा लेगी, कदे तो बेसन भी खत्म होगा। कोई बात नहीं, जाओ अपणा काम करो। ए, तू हरी मिर्च फोड़ ले ना, कढ़ी में भी क्यां खातर दुखी होवै है, उसमें भी प्याज लागेंगी। देख कितनी बोलै है चंडाली किते की, जमा दिमाग खराब करके तो राख्या दोनुआं नै, काम की ना दाम की। दादी। हाँ बेटी। ले, चाय पी ले। और बेटी, थारा तो जी जा तो लाग रहा होगा आड़ै, हैं? कुछ तो सो ना। दादी, जब घर में खाण पीण पे भी रोक लाग जा, उड़ै कित की खुशी आवै थी। खाण पीण पर रोक? क्यों है, क्यां की कमी सै? दो दो तीन तीन भैंस बंध रही, घी रहा, दूध रहा, लासी रही, अर सब क्यां के ठाट सैं, बढ़िया साग सब्जी सांझ कै मैं ल्या के देण लाग रही। रोळा ए साग सब्जी का है दादी। क्यों, के हो गया बेटी? साग बणाया कोनी? साग बण्या तो जब था ना दादी, जब घर में साग हो। ये तो फेर रेहड़ियां आळे घणे आवैं सैं, तेरी सासू ले ले, भी भतेरी डक डक करदी हांडै सै। पहले बाजार में जाके ले आया करदी। साफ नाटगी दादी, नू बोली अपणी हरी मिर्च फोड़ के खा लो अर कढ़ी बणा लो, घर में साग कोनी आवै। क्यों ना आवै? आग लागी इब, हैं? थारै पाछै करण लागी के ये बात बताइए। पहले तो दाऊ दो दो सब्जी बणाया करदी, दाल न्यारी, भिंडी न्यारी। अर मैं बताऊंगी सुने, तमनै डरण की जरूरत कोन्या। अरे मैं ल्या के दूंगी साग आज पाछै, रोज मैं ल्या के कोनी दादी, मारण भी तुलगी, धनुआ के मारे हैं। अच्छा, इतनी हिम्मत होगी के इसकी? ए, कदे की ये तू खड़ी सी चांदणी सै, इसनै नहीं कद्दे न्याल करया, ढूंढ मन्नै ताला चढ़ा दिया। मन्नै संगवा सै यो ढूंढ इब ताईं, अर भतेरी समझाऊं नकटी सै, बेशरम। हमनै तो नू कहवै है कि मेरै साफ सफाई का बहुत चा है, तम साफ सफाई ना राखती। हाँ, डूब तो वो रहा है तेरा सुसरा, इसकी मेर में मरी जा सै, डांगरां नै कदे घेर में जाके या नहीं संभाले। काटड़ी खुल गई, के चूंग गई, के हो गया, के ना हो गया, वो टिंगर पड़्या रह उड़ै, के मैं जाके संभालूं, उड़ै ताऊं, तो घर आला पड़्या पावै सै। हम तो आगे के आगे काम करी जावां, फेर भी नू कह, हम तो चटोरी सो। हाँ, तो उसनै मैं बताऊंगी, चटोरी के हो था। अर बेटी, देख, मेरी बात सुन, साग सब्जी आली बात रही, मैं ल्या दिया करूंगी। और अपणा दब के तो दूध पिया करो खूब, अच्छा? अर या किमे तीन दो पाँच करै तो मन्नै बताइयो इसनै। घी की ड्रामी का भी ताला बंद है, ओड़ सारा। तोड़ दो सुसरे नै। तो दादी, हम तो तोड़ देंगे, फेर तू ए देख लिए। मैं आप संभाल लूंगी, या एकली सानणी के करेगी, खा खा के होगी बोरी बरगी। तेरी इस घर में चालण तो ना देती। ए, मैं इतनी भी कोनी डरदी इसतै, कदे तम नू सोचदी हो ना, ताला नै तोड़ के बगा दे, कोड़ कुंदे नै तोड़ दे उसनै, फेर क्यां खिलाओगी वा? म्हारे सर पर चढ़ेगी, तोड़ दिया तो ताला। मरेगी बेटी। ए दादी, तू ए तोड़ दे, हम तो फेर ए खा लेंगे। हाँ, ठीक सै, मैं तोड़ दूंगी, इतना डर लाग्गै सै तो। अरे मत ना दबाया करो इतनी बावली। ठीक। एक बार जा नू कह दोगी ना, म्हारे घरां चले जा, या धड़ी आएगी देगी। 10 बार कह ली हमने, कोई असर कोना होंदा, या तो राजी हो आराम रखदा है। ठीक सै, तम चिंता ना करो। अच्छा, अरे मैं थोड़ी बार में जाके साग सब्जी मैं ल्याऊंगी, मंडी में तै ल्या दूं कट्ठा साग, बणाई जाइयो और खाई जाइयो। ठीक सै। हैं? ये बात तम चाह भी सीळी होगी, ले ताती कर लियो इसनै। ल्या, कर ल्याऊंगी। हे भगवान, क्यों बालकां घेट्टी में गूठा दे राख्या सै? हरामजादी नै खुद नै चाहिए चंगा चंगा खाण में। कबाड़ भी ठाई गया ना, अभी इसमें समझा। जोगिंदर भाई। हाँ। नू कहूँ, किते दाएं बाएं ना जाइए। क्या हो गया? वे खेड़ी आले आवैं, मेरे यार दोस्त नवीन है रे। हाँ। जिनका क्रेशर ना है वे। भाई, उनके ट्रक करवा दे, उनके फोन पे फोन बजण लाग रहे ना, रोज ना मन्नै उलाहने दुआवैं। अरे, खुद का क्रेशर सै देवता उनका, उनका किसे ट्रक तरवा होगा बता। ट्रक उननै नू कह रखी है, इब कल ताल तो भेज दे, मार ले और खुंड रहे हैं गाड़ी, गाड़ी दे दे उनकी, दो चार गाड़ी मांगैं। ठीक सै, गाड़ी गुड्डी दी जाएगी। मैं नू कहूँ, बढ़िया चाह पाणी प्या देंगे, उन घरे आए ना, आदर मान अपनी तरफ तै बेस्ट देवांगे, क्योंकि दो क्रेशर आली नवीन नै बात कर रखी है, उनमें तै एक में आप पार्टनरशिप में काम करांगे। सही है, फेर क्या दिक्कत है? दो आने बनेंगे अपने तो। हाँ, दो आने बचाण के चक्कर में तो लाग रहे हैं भाई। अर तन्नै खूब अच्छी ढाल तै बेरा है, आगे सी खर्चा आण लाग रहा है। अर बाबू नै कह दिए भाई साहब, उनका आगे थोड़ा हिसाब तै बात कर लेगा, कदे फेर छो में गुस्सा में बात करण। अरे कोनी करे, उसने दुनियादारी देखी तो कोनी, ना दुनियादारी का हिसाब। उन्हें कोनी बेरा बाहर की उठ बैठ के हर काम कुकर लिकड़्या रहे। कोई आदमी तो दारू तै काम दिया करे, अर कोई भाईचारा में पाणी तै भी काम नहीं दे। बेरा होगा इस बात का तो। बेरा है। हाँ, तो उसने कोनी बेरा, उन्हें दुनियादारी नहीं देख रखी भाई। तू एक बात बता, इस घर में सब तै शरीफ दादा था। हाँ। और दादी का तो तन्ने बेरा है, आज भी कितनी कलेश रखा हुआ। और दादी आला दिमाग बाबू में आ गया। इनने 1% सोचण समझण का, बोलण चालण का, किसी की आ बैठ करण का कोई मतलब नहीं। अरे दादी ने पहले तो देखी कितना फर्क पड़ गया। दादी पहले तो घणी ठीक हो रही है, नहीं तो है ना, कोई बारणा की परछाई देखी भी राजी कोनी आया करती, कोई पाणी का गिलास कोनी पिया करती किसी ने भी। अरे इब तो कोई बाहर की लुगाई आ जाओ, माणस आ जाओ, उनको बैठा लो ठीक से। मानना है ना या चीज तू, या बात मानना है ना कि दादी में फर्क पड़ रहा है? हाँ, दादी में फर्क पड़ रहा है भाई। तो नू भी बता दे क्यों पड़ रहा है, मैं बताऊं क्यों पड़ रहा है? अपना ब्याह हो गया, घर ही दोनों की दोनों आ रही हैं, उस चीज का असर होया दादी पर। ना दादी किसे राम उतर गया आ जा तो को मानन दादी। भाई वो कहा करे, के बेरा छोटे की समझ में आ जाए। अरे इब दुनियादारी का सामने देखी जा, सीख लेगी तो ठीक रहेगी, नहीं तो वो कौन कहा दे बुढ़ापा में डले बगान ला काम हो जाए। चलो ठीक से, सरसों तन किस टाइम आओगे, मन्ने नू बता दे तू। बस आण का मैं नू ज्ञान कर, दुकान पर चल, मैं चल जाऊंगा वो। तू चला जा, रियो भाई को टाइम लाग के बगाऊं मैं। अरे आग लगण दे, आपे कर लेंगे, लुगाई पता ही है, काम होया करे, इब झाड़ू पोछा भी हम करा के करना है। अरे चमासा टाइम, साढ़े को सपलोटिया पे आ जाएगा ना, तो किसी का मुंह ला देगा तो मुश्किल हो जाएगी। कितने कौन ब्याह सपलोटी, जंगला मांडना घणी है जगह, छत्ता ब्याह होंगे के सपलोटी। आड़ा लाग रहा सी सोका ना बिजली मारे से। घेर में टोह आई, लिल्लू हर का देख आई, मका उड़ा बैठा होगा पंचायत में। ए माँ, निमटाया पंचायत का काम ते, ये मगा ले आ गया ते, यो के ने समाज लू देखी। के फैसला करके आया? फैसला के होना था, 5 लाख रुपये दिवा दिए, अगली ना मानी। सारे ने इकट्ठे होकर कह दिए कि भाई ठीक से कर दो साइन, कागज आप करा के साइन, 15 दिन का टाइम ले लिया, दे देंगे पैसे, अगला पांडा छुटेगा। देख के बिजली पड़ी से लोगां पर घर कोनी बसाए जांदे, हद होगी भाई। माँ, इसा ए चाल रहा है, जाए तो कहा करूं, अपना घर में सुथरी तरिया रहा करो। अरे हम तो सुथरी तरिया रह लिया, वा तेरी लुगाई भी रह। तन्ने बेरा से दोनों बहुआं का जीना हराम कर राख्या से। इब तो साग सब्जी ल्याणा भी बंद कर दिया। न्यू कह सब मिर्च फोड़ो, रोटी खाओ। मिर्च फोड़ो क्यों? के बात है? धरती में हाथ टेक रहे से, अर बहू आई से, हर तो चटनी रगड़न खातर आई है कि जो चाहो वो खाओ, सैकड़े वा। अब भीतरे पड़ी से। सुना के? भी उन्हें लाग रही गाल बकण, कदे भाई है गाल बका से, कदे किम्मा बका से। अरे आवेगी के? के पटमेली पड़ गई, क्या तो टड्डा से? बोलना देख ले इसका। भीतर उड़ा कूलर के आगे सोण में तने घणा है क्या ना रह के मारा जी कोना करता के? क्यों? सारी उम्र होगी धंधा करते करते, इब भी कोनी सोण दो। दो दो बहू आ रही है मेरे। तो फिर दो दो बहू आ रही है तो इब के करेगी? इब ना काम करूं। तो वह करेंगी काम, तू क्या करेगी फिर? सोवेगी आराम से ठाट ते। हाँ, सोऊंगी। बात सुन ले कान खोल के, जो करो और बीरबानी घर में रहा करे ना, नुआ रह लिया कर, तानाशाही पकान की अड़क कती जरूरत नहीं से, नहीं तो पकड़ के हाथ और बाहर ता दूंगा गेट ते, समझ गई? क्यों लागी ना मेरे से? बेरा पट्या, अक सासू के हो अर बहू के हो है। ये मैं बोलूं हूं ना तो तेरे छो उठे हैं। तेरी माँ बोल्या करती जब तो माँ की ओर बोल्या करदा। घणी कोनी बोल से, हैं? कद बोल्या यो? तै सर पर बैठा रखी थी, जिब तो यो दिन देखना पड़ रहा आज। और जतरा उठती कर बैठती कर मार दो चार, तो तै सीधी चाल रे। तू थोड़ी थी कुट्टण ने, तेरा बेटा पे भी कुटवा दे आ, या कसर रही है। के बात है? डांगर है के घर में? हैं? और कौन किसके मारण लग गया? तेरे किसे ने आज ती चार आंगली भी लाई से? मेरी माँ के ऊपर तो मत लावण लाग रही तू। इसके सी सात जन्म कोन्या हो सकती। मेरी माँ ने घर बसाने आओ, तेरे की तरिया उजाड़ती कोन्या तू पेटा सी। खा खा के तेरे कनपटे सूज रहे, मारा के कटराओगी तू। और आप तो गिटा से देश बना का बढ़िया बढ़िया, और बहुआं ने या साग बनाना भी नाटो से। साची बरजू हूँ, जिसा मन्ने नाप नाप दिया कर दी ना, उसा उन्ने दूंगी। दादी धरणा और वो खरणा, मन्ने तो यो आपने सिखाया मेरे ती सारा काम। बकवास करने की घणी जरूरत नहीं से। माँ ने जो भी करया है ना, ठीक करया है, बेईमाना ना करया इसने कम में भी। बतेरा खवा दिया थारे ती, बतेरा मारे ती खवा दिया, इब या करे जाएगी बेचारी। खा घर की आगी, भरे बतूला घर में, घरां तो कोन रखा बकरी भी, आड़ा दो दो भैंस खागी तू। इब तो मैं भूखे घर की लगूंगी, क्यों थारा ढूंढ बसा दिया? हाँ, इसने चुप करा ले, बता दिया, मेरा हाथ उठ जाएगा, तू खड़ी आड़ा ज्यादा शर्म बरत रहा हो, नहीं तो बता दी है। चाली डाली तो मेरी आंखें क्या क्या है, कसर रह रही है? मारो, मारो मेरे, मारो। नहीं, इतना तो नहीं हुआ, तन्ने मार के जेल में चला जाएगा, इस उम्र में बेशरम की ताकि इन बहुआं ने तू खान पीन देना डर लाग रही, तन्ने कदे बनाई है चटनी, खाई है कदे चटनी इस घर में? मैं रहूंगी ना, तो इस घर में मेरे हिसाब ते रहना पड़ेगा ना, मैं इस घर ते चली जाऊंगी। कद आवेगा वो दिन है, पीपले पाट जरूरत है, बहू तो सुख चैन ते रह लेंगी। या ना जा कित्ते, या हमारे गढ़ की भूंड की डाला, सत्यानाशणे, क्यों ना बसलण देती? तड़के नै बूढ़ी हो जाई, तेरे हाथ पग काम ना करेंगे ना, तन्नै दो टाइम का टूक घाल के ये बहुआं देंगे। अर जे इनका इसा बर्ताव करेगी तो तड़के ये भी तेरी गेल्यां न्यू राखेंगी। इब इसी भुंडी लागण लागी के मैं, अक मैं पीपल होगी, थारा पट्टा ना पाटती। आई जद तो बड़ा बहू यो कर ले, बहू यो कर ले, यो कर ले। तू भीतर चली जा, जा, या शकल लेके ना भुंडी। चल कर दे। मैं भुंडी लागू हूँ थमने, ठीक सै, कोई बात कोनी। तेरे लखण भुंडे सै। मेरे हिसाब तै रहणा पड़ेगा बहुआं नै। तेरे हिसाब तै क्यों? तू सरकार लाग रही सै, खुदा मान रही अपने आप नै। मेरे ऊपर सरकार नहीं थी थारी माँ? हाँ, मेरी माँ ने तो किमे भी ना कही, बोल बाली रही है। माँ, चाहे जुलम करूँ तो मर जांदी तू, अरे जिंदी कोन पांदी। अच्छा। तो वह मर गई। मार देगी। तू जा ने भीतर, क्यों गर्मी मारा? कौन माथा मारे थारे गेल, तम तो लड़न नै फिरो सो। भाई देख ले, बळ नहीं लिकड़ रहा लुगाई का कि मैं लुगाई तो लुगाई। ए माँ, ए माँ, रुक जा तू, मन्ने नहीं बेरा पता मैं के करूँ, इस उम्र में इस पर हाथ ठा दूँ के, मैं भी भूंडा बाजूंगा इसके किते तो जोर का लाग जाएगा। बहुआं नै मैं संभालूं। संभाल ले माँ। थारी कौन सी बात चल रही है? कौन से जन्म की बतलावै है तू इसते? मैं नू बूझूं हूँ पाणी पी लिया के, वो बताती कोनी। बोतल में पीऊंगा यो। अच्छा, वो तो लासी पिया करे बोतल में तो। बेरा जमा घुट घुट बतलाण लाग रही इसके गेल। सारा घर में टोह ली, आड़े बैठी है। तेरे टाइम पास करने लाग रही है ना? बेरा है, मैं नू सोचूं थी, एक है ना कोई नाम काढ दूं। हाँ, नाम काढ दे, तेरी बुआ वाली छोरी का नाम रहा, वो धर दे इसका भी। सुथरा लगेगा, बोलदोड़ी भी मुंह पर आएगा। मीनाक्षी टेक दे इसका। बताऊं के, तमने घणे मजाक भावे हैं। अच्छा, मैं नू कहूँ थी, मेरे भाई का फोन आया था, एक दो चार दिन घर ने जा आऊं के? ना, या बात ना कर, तू घरां जाण की ना कह बस। क्यों? ना, मैं ले चलूंगा तने, फेर ठा ल्याऊंगा, सान उल्टा घरां जी को लगा मेरा। कितने दिन हो गए ब्याह ने, नू बोले बेटी, दो चार दिन तो डटा जाइए, माँ भी कवे है रे। देख बेटी है ना बेटी, जब ती दौड़ गई थी, ओड़े रह ली, इब अपना घर यो है बोड़ी। आड़े काम संगवा कर तू बढ़िया बढ़िया, इन्ने टेमा टेमी पाणी प्या अर देख, या बेचांगे 2 लाख की तो। 2 लाख की बिक जाएगी या? और फिर बेचो जब बेच लियो, घर ने तो जा आण दो, मन्ने क्यों बांध के बिठा रहे हो उरे? इस घर में मेरे अलावा बतेरे आदमी हैं। और आदमी तो बतेरे, फिर तेरे बिना आड़े काम कोन चले, तन्ने भी बेरा इन बातां का। रहने दो घणा पाणी मारने। देख, या तो है ना, इस झोटड़ी गैल बेरा नी के बतलाए जा है। अरे इनका मोह इतना जो तेरा और मेरा मोह है ना, इनका मोह आपस में बोली। अच्छा ठीक सै, मैं नू कहूँ, माँ घर नहीं थी के? हाँ, घरां ही थी, मैं ओड़े था। माँ तने टोंदा था, जब तो माँ नू बोली, भाई घेर का नहीं पाओगे, जाई, ओड़े माछ मुशा कर दे। सुती उठी माँ? और? एसी वाले में तो धोरी करती भी कोनी। अरे फिर वो लुआ भी जाए तो रखिए, बूढ़े हाड हो रहे हैं। मैं नू कहूँ, इसका नाम भरपाई टेक दोगे? पर ना, मीनाक्षी एक नंबर का सुथरा नाम है। तू एडिट की ना को अगर मेरे पे एक बात दो बार कहने की आदत कोनी मन्ने। वो मेरी भाण का नाम है तो। तो फिर म्हारी साली लगदी होगी, म्हारी साली नाल कुकरे बोला, हैं? उरा आओगी जब भी मन सब रहेगा, दो हो जाएंगे। अच्छा, एक काम करो, बामण ने है ना इसका पतरा दिखा के और तारीख बता के जब बूझ लो क्यां पे नाम लिकड़ा है, उससे पे काढ दियो। अरे तू छोड़ दे ना, के काम सै, रोटी का ले ले, खा लेंगे नहीं। नू कह, ठीक सै, चलो, मैं तो नू कहूँ थी, नू कहा करे, जब बामण धोरे बूझ के कोई काम करया जा ना, तो उस काम में नफा होया करे। अरे तू रहन दे, स्याणे रे घर खाणे, सुनी कोनी के बात बुढ़िया की। और जैसे बामण आपकी बतानी होंदे, जब नू बताऊं भविष्य के है, उनका बेरा है, उसकी छोरी का तलाक होई, हांडे बताए तेरे पहले, वो डट जे रे। के चाहो तम, बात भविष्य की ना होती, अपना ब्याह करवाया, वो क्यों बामण धोरे बूझ के करवाया था? जब वो बता देते कि मैं तो फलानी तारीख ने ब्याहण आऊंगा। ब्याहण आऊंगा। एक बात बता, जब वो नहीं होता तो अपना के रिश्ता ना पे कौन था? तन्ने मैं पसंद, मन्ने तू, हैं? सात गेड़े काटने भी जरूरी कोनी। माला घाल दी, टप देनी आपका घर आया, काम धंधा फूको, ठीक सै। फिर नुए कर लियो, इतना खर्चा क्यां खातर लगवाओ थे अगला का? तो तमने बुला रखा था, बामण हम ही थोड़ी लेके आए थे। तो म्हारे तो घर के विश्वास करे हैं, और मन्ने नू बता दो, जो बामण धोरे बूझ के काम करया है, उसमें उनके एक में भी टोटा होया है के? अरे थारा तो बेरा कोनी भाई, हमने तो बामण की सलाह लेके एक गाड़ी ली थी, वो रोड पर चढ़ी कोनी, उससे पहले उसका टायर पाट गया। मन्ने तो बामण उस दिन पाछे इसा लाग गया गोली बरगा। ठीक सै, चल। घाल दे रोटी, चाल। हाँ तो घाल लूंगी। बना रखा है कि नहीं? थारी गरम रोटी सेकूंगी, चून बेकदर रखा है। अरे वाह, इन्हें बात तो पसंद मन। आजा, थोड़ी थोड़ी। घर में और कोई आदमी ना था मेरे अलावा। पाणी का कोनी आग लगा रही। निक्की! ए निक्की! हाँ माँ। आए, इसमें पाणी तो धर दिया करो। कोई माणस तिसा मरता, उसका तो जी लिकड़ जा। हमने तो तेरी मारी कोना धर रखा, तेरे गले में इन्फेक्शन है और पिंड ते तू रहंदी ना। गले का इन्फेक्शन क्यां तै कराओगा? गर्मी के भुंडी पड़े है, गला सूख्या जा है। हाँ तो बीमारी है तो नॉर्मल पाणी पी सके है। नॉर्मल कोन पीऊं, मैं तो ठंडा पीऊंगी। तन्ने फ्रिज में पाणी क्यों कोन धरया? इतना तू ठीक ना हो लेंदी ना माँ, पाणी तो कोना धरया जा फ्रिज। एक तो मेरे गेल तू जबान ना लड़ाओ बेबे, ठीक सै? मैं किते जबान कोनी लड़ांदी, मन्नै कह दी तेरे ती बस। घणी ना बोल्या कर एक तो, चुपचाप इसमें पाणी धर दिया कर। सौ बार कह राखी है तेरे ती, समझ में कोनी आवै मेरी? ना धरया जा तो ना धरया जा पाणी, बाबू। फेर बोलै सै। आ लेण दे उस छोरे नै, मैं बताऊंगी। कड़े छाती पर छड़ा बांध दिया मेरे, बिना काम का। जमा ए शर्म कोनी आवै। जबान लड़ाण ती मतलब न्यू कोनी देखे, अक माँ की तबीयत खराब है, क्यों खामखा भुकावां। बस बुला लो इन्हें तो अड्डा। इतनी बड़ी और इतना बड़ा छत्ता हो गया रै यो। इसे बाहर पाछे आली बेरड़ सै, ये सारी की सारी लाल पाछे आली, ये खाएंगे किसे नै, सारां नै एक सा करेंगे। सारियां नै बजाऊंगा आज। बाबू। अरे, हाँ। हाँ कोन्या, मेरी माँ नै टिका लो। के बात बेटी, भाजण की कहे के किसे की गेल्या वा? उसका तो भाजण का बेरा कोन्या बाबू, लेकिन उसके ये लक्षण रह गए ना, तो हमनै जरूर भजा देगी। लक्षण? ऐसा के हो गया बेटी, किमे बात तो बता, बिना बताए मन्नै बेरा पट जाएगा, मैं अंतर्यामी सूं के? छोटी छोटी बातां पर मांड दे दे है। इब के हो गया इसा? फ्रिज में पाणी कोन्या धरया, अर उस्से की भलाई खातर है। उसके गले में इन्फेक्शन हो रहा था, फेर भी न्यू बोली, "पाणी क्यों ना धरया?" मैं बोली, "तेरे इन्फेक्शन हो रहा।" उस्से बात में मारे हैं। तो फ्रिज का पाणी पी के वा मर रहेगी, बता के करेगी बुढ़ापे में? खत्म हो जाएगी वा, उसने उसके गले में कैंसर हो जाएगा। सारे ढाल की कह ली हमने तो, म्हारे ऊपर तो मारण चढ़ जाए। सब्जी की कह द्यां तो मारणा, पाणी की कह द्यां तो मारणा, काम की कह द्यां तो मारणा। बेटी देख, मैं थारे बीच में बोलता लागूंगा भूंडा। तम जनानी जात सो, तम दोनों आपस में रल मिल के उसनै किमे सबक सिखाओ, चाहे उसनै कहो, चाहे समझाओ, चाहे किमे भी करो बेटी, राह गुंडा तम में काढो, मैं थारे बीच में नहीं आणता रहा कती। तू कहवै तो है बाबू, अर हम कर भी देंगे यो काम, कदे फेर काल नै न्यू कहवै या के करी। ए बहू, मन्नै कोई दिक्कत ना है बेटी, तम जो चाहो ना, तम वो सलूक करो। मेरे तो हाथां तै बात लिकड़ ली, मन्नै हथियार गेर राखे सैं। अर मैं तो चाहूँ सूं, भगवान का कोई बंदा आवै, अर गाडण जोगी का सबक सिखावै। ला दो इसनै लाइन पै, मैं तो न्यू कहूँ सूं थारे ती। ठीक सै तो बाबू, या ही बात सै ना, तो इब हम आप देख लेंगे। बस, इब मन्नै लागे है बेटी, इस घर के 16 दिन आने चालू हो जाएंगे। चलो हथियार हाथां में, बस। देखूंगी आज। निक्की, ए निक्की! के है माँ? कित है वा निक्की? भीतर है, काम लाग रही है। मन्नै बता दो के काम है। तन्नै क्यों बता दूं? उसनै बुला। तो माँ फेर तमनै काम में तो करवाणा होगा किमे, वा करो चाहे मैं करूँ, बात तो बराबर है। तम के चाहो हो? बुढ़ापा में मेरा घर उजड़ जा के? माँ, तेरा घर उजड़ेगा ना, उसमें हम भी आवां हां, तेरे तै न्यारे कोनी हम। मेरे गेल जबान लड़ाओ ना, वो निक्की नै बुला पहले। तो माँ क्यां खातर निक्की के सिर पर चढ़ती आ है तू, उसने करा के है तेरा? वो तेरे बाप नै सिखा के आई है। तो माँ जिसा करेगी ना उसा बतावेगी। के कर दिया बेबे मन्नै? अगर काम नहीं करोगी, थप्पड़ चट्टू मार भी दिया तो मन्नै बिगाड़ के दिया? मैं भी सारी उम्र मेरी सासू पर छितती आई हूँ। तो माँ तू छिती है तो इसका मतलब हम थोड़ी छितांगे? और कौन सा काम ना करते, तेरे आगे आगे सारा काम करां हां। मन्नै डांगरां तै लेकर, घर तै लेकर, थम पाले पोसे बड़े करे बालक, ठीक सै, के कोनी करया बेबे, फेर भी मैं छिती। फेर माँ अपने टाइम में सब करे हैं, हम भी तो करांगे म्हारा। आगे बालक होए पाछे उननै भी पालांगे, पढ़ावां लिखावांगे, इब डांगर ढोर का भी करां हां, घर का भी करां हां, किमे नया कोनी करा तम दुनिया तै। अर फेर मन्नै भुगत्या है तो थारे के हो रहा है, थम भी भुगतो, समझ गई? माँ, तेरा मारण की हिम्मत क्यूकर हो रही है? तू डटेगी कि ना डटे? छोड़ दे। ए बहू, तू कौन डटे? डट जाओ रे, के बणा रखा है तमने यो घर में, मचा के रखा, के सांग चल रहा है? तो बाबू, इसनै देख ले, क्या करण लाग रही है? शर्म आवै तन्नै थोड़ी घणी? के होया? क्यां की शर्म आवै? थारी माँ सिर पे चढ़ती आवै, वा कोनी दिखती किसे नै भी। अरे बड्डी स्याणी, तन्नै दिखती कोनी, तू न्यू हाथ में छोड़ेगी माँ का? फिर बिना होई बात पे मारेगी के? बतेरे दिन पिट ली। जोगिंदर, के कह्या करदा? बालक भाई माँ के स्यामी बोलै। इब देख लिया के, इसने तो हाथ ठा दिया। देखण लाग रहा हूँ मैं तो। जी तो करे मरूं कुर्रा एक और। चलती कोन्या। माँ ने कै पे मार लिए वे देखे तमने? ये तो ना दिखे होंगे। मारा तो मेरी सासू भी करदी, मन्नै तो कदे ना हाथ ठाया इस पे। अरे तो फिर सासू तेरा मारा करती, तो वो ए बर्ताव तन्ने इनकी गेला करके के पा लिया? कर ली ना माँ स्यामी की, ठा दिया ना इनने तेरे ऊपर हाथ, किसने जाके बताओगी? तन्ने तो सुधर जाणा था, तेरे तो धमड़ धमड़ काम कर रखी है बहू, तू तो ना करती। के कोनी करया माँ मन्नै, सारी उम्र तेरे आगे आगे काम करया है, लेकिन तन्नै भलाई कदे कोनी दी मेरे तई। भलाई के भरोटे बांधूं तेरे, हैं? तड़के का काम दोपहर करे, दोपहर का काम तन्नै रात नै करया सै, बस ठीक सै। और इतनी बड़ाई, घर में बहू दिखै थी और किमे फायदा ना था तेरा। अरे इन्नै टिक लेण दे यार, तू भी टिक जा। माँ, तू भी डट जा नहीं बे, देखती कोन्या के? असल में नाश तो इस घर का जाए जा रहा है। बड्डे छोटे नै किमे मानते कोन्या। तू इसने किमे कोन्या मान्या करती, इसने ये किमे कोन्या माने। आज सारा रिजल्ट स्यामी आ गया। या तन्ने उल्टा बोल्या करती है, बहू इसने उल्टा बोलण लागी। इस घर का कती तुमने जंगल बना के टेक दिया। क्यों? इस घर की सारी जनानियां ने सिर्फ और सिर्फ अपने पट्टा होना, उसका अधिकार के है, उसका के हक सै, अरे फर्ज और जिम्मेदारियां के बारे में किसी ने बात करी सै आज ताईं? बड्डा ने छोटा की गेला किस हिसाब से रहना चाहिए, वो भी तो सीख लो तम। जब तो छोटे बड्डे की कदर करना सीखेंगे। ना, फिर इन बहुआं ने के बिगाड़ राख्या सै, हैं? टेम पर खाण देंदी ना, नहाण देंदी ना, इतना कलेश मन्ने तो कदे ना करे, पड्डी सी बना दी थी खुआ खुआ के माल। ईब जे किसे ना बेरा ना इन पड़ोसियां नै अर गली आळां नै, तो थम किलकी मार मार के बेरा पड़वा दी। अरे बता दी, रोटड़िया बहुत देखण ना रही, इसतै फालतू और के देखेंगे? भाई, न्यू देखेंगे लोग, घर का सिनेमा बना रखा है तुमने। अरे बेटी, या तेरी गलती सै, तन्ने तेरी सासू पै हाथ ठाया, या बात ठीक कह सै या। इसने वार सवेर काम करया सै, कुकर भी करया सै, इन्हें मैं धमका भी देंदी, मार छेत भी देंदी, कदे उल्टी स्यामी भी कोन्या बोलण की हिम्मत होई। अर तन्ने तो जुल्म ए कर दिया करके, ये संस्कार दे रखे थे। दादी, आजकल है ना, कोई ना सुने। और या बात बाबू ने कही थी कि जिसा थारी माँ करे है ना, उसा ए उसके गैल होएगा, जब वे समझेगी। हाँ, बाबू तो सदा उल्टी शिक्षा देगा। अरे बाबू की सारी मन्नो। तो मन्ने न्यू कौन सा कही थी कि भाई तुम इसके ऊपर हाथ ठा दियो? बेटी, मन्ने तो सारा के मोड़ दिया था, तुमने तो कती वही बात पकड़ ली जो मेरे मुंह ते लिकड़ी थी। हाँ, तो पकड़ ली, आड़ै बैठा ली इनने, और बैठा के यो करण ला रही उल्टा काम है। गलत। आज तो माफ कर दिया, पहला बताऊं, आगे जैसा हो गया तो काट के दाब दूं, फिर न्यू ना कहिए। बाबू, जब तम खुद सुधार लो तो हमने यो काम करना ही कोना पड़े रे। बेटी, ठीक सै, मैं तो अपनी गलती भी मान लूंगा, लेकिन मेरे गलती मान्ने तै तुम सारे रुक रुक चाल पड़ो ना, मन्ने तो उसमें भला ऐसा हाथ जोड़कर मैं माफी मांग लूं सारा तै, पर सारे ठीक रहा करो भगवान। तुम बता दो। माँ। हाँ, पकड़ ले उसके जाके। सुधरण ना, मैं के बिगड़ रही थी, मैं भी न्यू देखूं थी कि मेरी बहू मेरा कितना कह्या मानेगी। माँ, गलती हो गई। मैंने मेरी माँ का कह्या मान्या है, माँ मुझे माफ कर दे। बेटी, तेरी भी कड़ा कर सका सही है, हैं? बावले काम करती है, आगे तो सै ना, देख ले, समझ जाइयो आड़े, घणी सी नहीं कहने की जरूरत पड़े मन्ने। बस बेटा। ये भी आकड़ी खड़ी है, नीचे ना हो ले पायां कानी। तो जब कह तो दी ना करूं आगे इसी कोई गलती। ना करूं इसी। पायां कानी हाथ कर लेगी बेटी? अरे तो क्या बात है, तेरे नाखून टूटण का भय है? छोटे बाप की हो जाएगी या? बड्डा है, फिर भी तो बड्डा हो जाएगा, कर दिया ना माफ।